अउ संगवारी हो, मैं जेन वीडियो, शादी के पार्टी वाला जेन वीडियो मैं बना के भेजे हंव, त आप मन के पास ये वीडियो ह भेजा चुके हे, त आप मन पूरा। So hey guys, welcome back to my another new vlog। संगवारी हो, आज के नए व्लॉग म आप सबके स्वागत हे। त अभी संगवारी हो, शाम के बेरा हरे, त अभी मैं हंव अपन बारी म, अउ ये व्लॉग ला मैं एकर सेती बनात हंव संगवारी हो, काबर कि आज एक भी वीडियो अपलोड नहीं करे हंव, त यही वाला वीडियो जो है आज अपलोड होही। त आप मन ला एक बात मैं बतात हंव कि हमन कल या परसों गे रहेन, परसों गे रहेन अपन एक सिस्टर के शादी के पार्टी म। त वहाँ के व्लॉग जो है संगवारी हो बहुत लंबा चौड़ा बने हुए है, त वही वीडियो मैं अभी बनात हंव संगवारी हो, तेकर वजह से मैं ह आज वीडियो नहीं बना पाए हंव। त मैं सोचेंव संगवारी हो कि मैं अपन भाई बहिनी मन ला बात के इन्फॉर्मेशन दे देथंव। त अभी मैं ह अपन खेत के, एदे खेत भी हरे, बारी भी हरे, त वहाँ मैं हंव। त मैं वही वीडियो ला जो है एडिटिंग करत रहेंव अभी, त लेट हो गे रिहिसे, तेकर वजह से मैं आज व्लॉग नहीं डाल पाए हंव। त आप मन के पास यही वाला वीडियो जाही, त आप मन ह पूरा देखव वीडियो ला, लाइक करव, कमेंट करव, सब्सक्राइब करव अउ फॉलो करव, सपोर्ट करव संगवारी हो। अउ अभी शाम के बेरा ओतेक तो अच्छा से नहीं दिखत होही, फिर भी मैं व्लॉग ला बनाए हंव। त जेन शादी के पार्टी वाला जो वीडियो है संगवारी हो, कल आप मन के पास तीन वीडियो भेजाही, एक सुबह, एक दोपहर अउ एक शाम के। त तीन वीडियो जो है संगवारी हो, तीनों वीडियो ह कल भेजा जाही। त आप मन पूरा कंप्लीट वीडियो पूरा देखहू, लाइक करहू, कमेंट करहू, सब्सक्राइब करहू। ठीक है संगवारी हो, त आप मन ला यही इन्फॉर्मेशन दे बर मैं ये व्लॉग ला बनाए हंव। त अच्छा लगिस होही त लाइक करहू अउ चैनल सब्सक्राइब करहू। Bye, thanks for watching। त संगवारी हो, जेन शादी के पार्टी वाला वीडियो मैं बनाए हंव, अगर वो वीडियो म अगर मोर से जो भी कुछ गलती होही त आप मन माफ़ करहू अपन छोटे भाई समझ के। ठीक है, बाय।